जिए सिंध जिए लतीफ़। साथियों, हिन वक़्तु मौजूदा सिंध में कारोकारी उरूज ते आहे। असांखे चंद ई अरसे जे अंदरि अलाए केतिरनि न्याणियुनि जा लाश कारोकारीअ जे नाले ते मिलिया आहिनि ऐं लतीफ़ जी सिंध में ही कारो दौर आहे। असां पंहिंजी तहज़ीब ते कारो दाग़ सम्झूं था, जेके ही वॾेरको पिदरशाही निज़ाम ॾींहों ॾींहुं चिटो कंदो पियो वञे। असां वटि औरत जी ज़िंदगी जा फ़ैसिला क़बीलनि ऐं वॾेरनि जे फ़ैसिलनि जा मोहताज आहिनि। हिन पिदरशाही निज़ाम जे अंदरि औरत खे इंसान न पर ख़ानदान जी इज़्ज़त जे नाले सां सॾियो वञे थो ऐं इन जबर इस्तेहसाल ख़िलाफ़ हुकूमत को बि काराइता क़दम कोन्हनि खयां, यानी हुकूमत इन ज़ुल्म खे रोकण में मुकमल नाकाम थी चुकी आहे। ऐं असां सम्झूं था त ही जेका कारोकारी आहे या का रिवायत न आहे, ही हिकिड़े समाज जे मुंहं ते कारो दाग़ आहे। असां तव्हां मां जेको सम्झूं था त असांखे इंसान आहियूं या सॻड़े इंसानी समाज में रहूं था, त ही समाज जिते ही हिकिड़ो कारो दाग़ आहे, इन खे लाहिण लाइ असां सभिनीनि खे हम आवाज़ थी हिकिड़ी जिदोजहद करणी पवंदी। ऐं इहा जिदोजहद मज़म्मतुनि सां कोन थींदी, इहा जिदोजहद अमली मैदान में थींदी, जंहिंमें असां सभिनी खे गॾिजी करे हिकिड़ो भरपूर आवाज़ उथारणो आहे ऐं इन जबर इस्तेहसाल ख़िलाफ़ विहणो आहे ऐं इन खे रोकणो आहे, त जीअं असांजो ईंदड़ नसुल इन बदबूदार रिवायतुनि, बल्कि इन बदबूदार जेके हिकिड़ा अमल आहिनि, जेके हींअर रिवायतूं बणिजी चुका आहिनि, इन्हनि खां हटी करे साह खणी सघे, जंहिंमें औरत जी हैसियत मिल्कियत जी न पर इंसान जी हुजे।